संगवारी हो, शाम हो गे, 5:30 बज गे हे और एकदम मस्त देखो गिट्टी में आनंद से बैठे हन, एकदम मस्त लगत हावे शाम के टाइम। और एकदम ये श्रुति और कृष्णु मन यहाँ पर पानी में गोटा ला मार मार के खेलत हे। कौन कौन अपन बचपना में इसने गोटा मारे हो, कमेंट में बताओ। ते मारे जी? इसने पानी अच्छा लगथे ना। अभी डेट में लइका मन ला मना करथन संगवारी हो, मत मारो रे, गोटा वेस्ट होत करके, लेकिन हमन खुद छोटे रहे ना, तो पानी में जो इसी से मारबो, ओकर मजा ही कुछ अलग है। मस्त लगथे। अरे, जब पानी उतरही, तुमन वापस लहू तो सब ना, जब पानी सूखी ना, तो सब गिट्टी मन ला उठा उठा के यहाँ डालना। बोला तो। और देख सकते हो, एकदम मस्त मौसम लगत हे। और यहाँ पर ना हमन ना बहुत सारा सब बोए रहे संगवारी हो, साइड ना तो नींबू बोए रहे हैं, यहाँ पर खट्टा भाजी बोए रहे हैं, चेज भाजी बोए रहे हैं। और वो देखो, वो वाला पेड़ पूरा गल गे ना जी, वो ज्यादा पानी के आवश्यकता नहीं रहा है, क्योंकि मैं कितना पति देव ल केहों संगवारी हो, ओला गेट के बगल में कर दे जी करके, त नी मानिस हे। अरे, तो तरफ तो ऑलरेडी पोवाय हे ना। अभी तो इतना डूबी करके ये वाला, ये वाला पेड़ ला ना ज्यादा पेड़ जरूरत नहीं रहा है, कि पानी के आज बतीस पति देव, और इतना पानी हमारे जितना पीछे पूरा भुट्टा बोए रहेन, भिंडी बोए रहेन, भिंडी ते का कन दिखते होही आप मन ला, सब पानी भर गे रिहिस ना, तो पानी भर गे करके हमन ओला तोड़े नहीं हन, पूरा अतना अतना भरे रहा है जी, माड़ी अतना अतना, तो घुटना अतना अतना पानी रहिस हे, तो हमन ना फिर नहीं तोड़े हन भिंडी ला, तो भिंडी भी चर्रा गे पूरा, और कुछ सब्जी भाजी वाजी मन तो इसने पूरा हे हो गे सत्यानाश। और ये साइड पूरा भुट्टा मन भी पूरा पानी से बर्बाद हो गे। तो कुछ ये समय मतलब अच्छा से पहली का है पानी भरे, लेकिन वहाँ पर हे करन ना तो निकल जाए पानी पीछे से, लेकिन अब पीछे भी पूरा घर बन गे तो पानी नहीं निकल पाइस हे। और जब नाली होही तब निकलही। अब शायद जब भी हे होही तो देख सकते हैं इस साल के कंडीशन कैसे रहिस, इस प्रकार बहुत अफसोस है इसके जी, कुछ नहीं होइस ए साल। कम से कम 3-3.5 हजार के पौधा मन लगाए रहे ना। 4-5 हजार के लगे रहिस हे। 4-5 हजार के लगे। और ऐसे वो चिल्हर पार्टी करके तो वो 500-600 के, मतलब ऐसे साग सब्जी वाला भी है यार। वो वाला दाना बीज वगैरह लेके। हाँ, सचमुच में अभी बहुत सारा दे रहिस हे। तो चलो देखो लइका मन कैसे एंजॉय। मछली पकड़ो रे एक आध कन। तनिष्क खाथे ना, तनिष्क। हम लोग शुद्ध शाकाहारी हैं, है ना? एकर सेती हमर बच्चा तको सुन नहीं सकत। मछली ल पकड़ो रे कहाथन, त हमन मछली थोड़ी ना खाथन कहिथे। मछली ल पाल भी सकथन रे लड़का, मछली पकड़ने मतलब खाएच बर पकड़बे। अरे तो ये मछली थोड़ी पालथे, वो पाले वाले अलग रहिथे, समुद्री मछली। ये मछली पालबे तो बदबू कर दिही एक दिन में, दो दिन में। और पानी ला हमेशा हर हफ्ता बदलना रहिथे। तो आज लइका मन कोनो खेले नहीं आज जी, हर दिन अतना देर आ जाए। आज संडे बनात हे मन भी। आज जान रहिस होही भैया रील बनइया हरे कि कैसे लइका मन खेले ला आए। और मोर से ज्यादा रील बनाए बर ना संगवारी हो, ओमन एक्साइटमेंट रहिथे, इतना ओमन रील बनाए बर कूदे जाथे ना। मैं एक बार ढेरिया दूँ, पर ओमन चल भाभी रील बनाबो, वीडियो बनाबो, तो लइका मन आजकल के मन बहुत हे रहिथे। और यार श्रुति देखो, क्या है बिट्टू? हो गई। तो चलो, आज के व्लॉग ला छोटे मोटे आज के निजी घरेलू व्लॉग रहिस संगवारी हो, जेला हमन डेली रूटीन में कैसे टाइप के संडे ल मना हन, ऐसी देखा प्रयास करे हो आप मन ला। तो आगे मोर व्लॉग में बने रहो और मैं जरूर प्रयास करूँ कि मैं आप मन ला रोज के अपन डेली व्लॉग दे पाऊँ करके। कई बार समझ नहीं आए कि का दिखाऊँ व्लॉग में लगथे, लेकिन बस डेली रूटीन जो मोर है वही तो दिखाऊँ ना मैं, कुछ ओकर से आगे तो मैं नहीं दिखा सकूँ, तो वही चीज़ दिखाऊँ। और आप मन है ना, बहुत मन ह मोर वीडियो ला देखथो जरूर है ना, बाकी व्यूज़ तो बहुत आथे मोला पता है, लेकिन वो मात्रा में सब्सक्राइब नहीं करो संगवारी हो। कोई संगवारी मन ला शायद आत नहीं होही सब्सक्राइब करे बर, और जो कोई मन ला आत होही तो फिर मतलब स्किप हो जात होही, जैसे भी है नहीं करत होही। तो अगर आप मन ला अच्छा लगत होही ना थोड़ा बहुत, तो आप मन ह लाइक और सब्सक्राइब करे बर मत भूले करो, साथ में कमेंट करे बर। और कि कमेंट करथो ना तो हमला पता चलथे कि हमर वीडियो किस टाइप के बनत हे और आप मन ला और किस टाइप के वीडियो देखना पसंद करथो, हमर मन से उम्मीद करथो, तो आप मन कमेंट में लिख के बताओ, तभी तो हमला पता चलही ना कि आप मन ह का एक्सपेक्टेशन है हमर मन से। तो इसीलिए तो चलो आज के व्लॉग ला यहीं पर खत्म करथन। तब तक ले बाय बाय, टेक केयर, जय जोहार, जय छत्तीसगढ़। वीडियो पसंद आइस होही त लाइक अउ शेयर कर दू संगवारी हो, अउ चैनल ला सब्सक्राइब कर दू। त मिलथन अगला वीडियो में। जय जोहार, जय छत्तीसगढ़।